हेलो जी, राम राम। और सब कैसे हो? उम्मीद करूँ भाई सारे बढ़िया होगे, अच्छे होगे, स्वस्थ होगे। तो भाई शाम ने भे दिए थे मैंने चने, क्योंकि सुबह उबालने थे मैंने जल्दी। और मैं प्लॉट का काम करके और जल्दी जल्दी आके और मैं नहा धो के ने मैंने आलू उबाल लिए थे। पहले मका आलू उबलने धर दिए थे, तो आलू उबल के हो गए थे तैयार और ये फट भी गए थे, क्योंकि चिप्स आलू थे तो ये फट गए थे, तो मैंने निकाल दिए थे कुकर में तै। मका नहीं तो और ख़राब हो जाएंगे। फिर मैंने चढ़ा दिया था हलवा, क्योंकि पहले हलवा ही बना लूँ, बाद में सब्जी उब्जी बनाऊँगी। तो भाई भैंस भूसा का काम करका है सुबह, तो थोड़ी लेट तो हो ही जावे है, क्योंकि पहले भैंसा का काम करका फिर आकर न नहाना धोना। और पिंकी जो है थोड़ी लेट आई थी, क्योंकि मैं तो नहा धो कर रेडी हो गई थी और रसोई में तो पोछा वोछा लगा दिया था, मंदिर साफ़ कर दिया था। तो पिंकी आई जब तक तो मैंने हलवा तैयार कर लिया था। पिंकी आई लेट, तो मेरा हलवा बनने को था तैयार। और इसमें डाल दी थी मैंने चीनी। ये देखो, चीनी का थोड़ा मन्ने अंदाज़ा कम रहा करे, पर इबकी बार जो है हलवे में अच्छी चीनी पड़ रही थी, बढ़िया थी, मतलब एकदम बढ़िया। ये ना था कि ज़्यादा कम, ऐसा कुछ ना था। तो भाई यहाँ मैंने जो है हलवा रेडी कर दिया था। चीनी डालने के बाद तो थोड़ा ही टाइम लगे है। अब गैस पे तो थोड़ा ज़्यादा ही टाइम लग जावे है, क्योंकि चूल्हे पे हो तो जल्दी जल्दी बन जावे। तो जो है मैंने चीनी डाल दी और ये फिर लक्की आ गया था, लक्की को बता रही थी, मैं कहा नारियल छील ले। तो भाई जो है ये बन गया था हलवा मेरा। और हलवा उतार कर रख दिया था और मैं कस री थी गोला, तो आ गए थे लक्की के पापा, नहा धो के तैयार हो गए थे और मैंने गोला कस के न और हलवे में डालना था। तो ये पूछ रहे थे कि कितनी देर लगेगी, तो मैं कह रही थी थोड़ी सी देर, इतनी जल्दी थोड़ा ही ना बन जाएगा। तो ये फिर जाकर न अपने लेट गए। तो भाई मैंने जो है गोला जो है कस दिया था और मैंने जो पतीला चढ़ा दिया था, क्योंकि इसमें छोंकनी थी मैंने सब्जी। कुकर में तो आएगी नहीं, क्योंकि कुकर छोटा पड़ा था और आलू थे ज़्यादा, आलू और चने थे ज़्यादा, तो मैं थोड़ी सब्जी ना बनाया करूँ, अच्छी बनाया करूँ। तो ये लक्की भी आ गया। तो जी सब, ये लक्की भी पूछ रहा था, "मम्मी कितना टाइम लगेगा?" तो मैं बोली, मका अभी तो मैं सब्जी छोंक रही हूँ। और मिक्सी में जो है मैंने टमाटर पीस लिए थे, दो बार करके पीसे थे, क्योंकि एक बार में है ना, ये छोटी मिक्सी है तो इसमें थोड़े ही आवे हैं, तो दो बार करके ना इसमें पीस के मैंने डाल दिए थे। और ये पिंकी जो है दोबारा आ गई थी, क्योंकि एक बार मैंने पोछा लगा दिया था, दोबारा पिंकी लगा रही थी रसोई में के। चने एक साइड रख दिए थे, क्योंकि मैं हींग डालना भूल गई थी इसमें। तो मैंने सोची, मका बच्चों का पेट में दर्द ना हो जावे, चने वने जैसे भाई सब्जी खावे हैं बच्चे, तो छोटे छोटे बच्चे तो होवे ही हैं, तो हींग डाल दूँ। हींग मेरे बाद में ध्यान आई, तो मैंने उसमें घी में फ्राई करके और डाल दी थी हींग। और ये मैंने जो है रिफाइंड चढ़ा दिया था इस पे, क्योंकि साथ के साथ मका इसमें गैल गैल हो जाएगा। और ये जो आलू थे, ये मैंने वो कर लिए थे, मथ लिए थे इसमें डालने के लिए, क्योंकि सारी तैयारी साथ साथ मैंने कर दी थी। और सुबह सुबह भाई थोड़ी जल्दी भी रहे है, जल्दबाजी में ही सारा काम करना पड़ा है, क्योंकि ये लगा लो सुबह 6:30 या 6:45 बजे सी लगी थी और 9 ही बज गए थे, 9 बज गए थे सारे काम ने। और लक्की बार बार आके देख रहा था कि मम्मी का कितना काम होया है। तो तो भाई सब्जी जो है मतलब तैयार होने को थी और फिर मैंने सोची आटा लगा ले, आटा लगा के ना जल्दी सी कर लूँगी, फिर कन्ने आग ला के ले। तो जी ये हो गई थी चून बेणे की तैयारी, और चुन्नी जो है मैंने लपेट ली थी सिर के, और थोड़ा सा नमक डाल दिया था। तो मैंने और यहाँ लगी थी मैं आटा लगाणे। आटा लगाणे लगी थी, नमक वमक डाल के ने इसमें, और आटा जो है गूंदणे लग गई मैं। और फिर मैंने बोला लक्की को, मैं कहा उसमें ड्रॉर में जो है कस्तूरी मेथी रखी है, तो वो ले आ। तो ये लक्की ले आया था, और इसने जो है ये पैकेट जो है लक्की से नहीं खुल रहा था, इसने थोड़ा सा खोला, क्योंकि कस्तूरी मेथी थी तो इसमें से निकलेगी नहीं थोड़े से उसमें से, तो मैंने पूरा ही काट दिया था ऊपर से, और पूरा काट के और निकाल के इसको धो दिया था, धो धा के और मैंने डाल दिया था उसमें आटे में, और आटा जो है लगा दिया था मैंने। फिर पिंकी बोली मैं जा रही हूँ, और पिंकी ने जाणा था खेत में, तो पिंकी बोली मैं जा रही हूँ चाची। तो मैंने बोला फिर बच्चों को भेज देना, क्योंकि इसके दो तो लड़की थी इनके और दो लड़के थे, तो वे साथ में ही आ गए थे लड़के भी। मैं कहा कोई बात ना, छोटे लड़के हैं वो भी खा लेंगे, तो मैं कहा बच्चों को भेज देना। तो और मैं कहा और भी है लड़की तो उनको भी भेज देना, तो मैंने बोल दिया था इनको। और आटा जो है मेरा हो गया था तैयार, और सब्जी भी हो गई थी तैयार। फिर मैं लग गई थी पूरियां के साफ करके स्लेप ने। अब जल्दी से पूरी बेल के ने और पूरी तार लूँ, क्योंकि जो छोटी गुड़िया थी वे आने वाली थी कन्या। और इसमें सब्जी में जो है मैंने मसाला डाल दिया था थोड़ा सा, और लक्की ने फोड़ दिया था गोला, और उसका जो है पानी निकाल के एक कटोरी में रख दिया था। बोला मम्मी ये कटोरी में फ्रिज में रखूँ हूँ, मैं बाद में पी लूँगा। और गोला जो है इसने साफ़ कर दिया था। ये इसने गोले का तोड़न का बहुत शौक होया करे, तो हर बार ये गोले ने लेकर चला करे, अब मम्मी मैं गोला जो है तोड़ दूँ। तो भाई ये हो गई थी पूरी तैयार भोग के लिए। क्योंकि पाँच पूरी तो पहले भोग की बनाई थी मैंने। और भाई अकेली ना जो है सारा घणा ही काम हो जावे है। अकेली एक तो दो जने करें, एक अकेली करे तो भाई उसमें फ़र्क रहा करे। तो भाई बन गई थी पूरी और मैं लग रही थी सटासट बिल्कुल। और भोग की पूरी जो है मैंने थाली में रख ली थी और लक्की के पापा को बोल दिया था मका भोग के लिए, तो वो जो अंगारी बनाई थी वो बुझ गई थी क्योंकि घणी देर हो गई थी, बहुत पहले बना दी थी लक्की के पापा ने आग, तो वो बुझ गई थी, तो दोबारा तैयार करवाई थी। मका दोबारा तैयार कर दे उसने। तो भाई तैयार होने में थोड़ा टाइम था, तो मैंने सोची इतना और पूरी उतार ले, भोग के लिए तो तैयार कर ली थी। तो मैं लक्की को देख रही थी, दिखाई ना दे रहा था। ये लक्की जो है लस्सी डाल रहा था, क्योंकि लस्सी वाले भी बीच में आ रहे थे और ये लक्की के पापा भी आ गए थे, बोले हो गई है आग, तो मका ले आओ, भोग लगा देंगे साथ के साथ ही, मका फिर कन्या बिठा देंगे। तो पूरी मैंने एक्स्ट्रा उतार ली थी पहले ही, जब तक मका अंगारी बनेगी जब तक ही थोड़ी पूरी उतार कर रख लूँ, तो एकदम से जैसे कन्या आवे तो थोड़ा वो ना रहे। अब भाई ये भोग हो गया था तैयार और हम दोनों बैठ गए थे माता के मंदिर में। तो भाई हम दोनों ने लगाया भोग, लक्की के पापा भोग लगा रहे थे और ये लगा दिया था भोग भाई मैया रानी का। हम दोनों मिल के ही लगाया करें भोग, तो अकेले नहीं लगाया करें, मैं और लक्की के पापा। और लक्की जो है वीडियो बना रहा था पीछे से, तो भोग जो है ये कह रहे थे घी और डाल दे इसमें, तो भाई घी इसमें और डाल दिया था मैंने। ज़्यादा मतलब डाल देवे तो ऊपर तक जावे है, फिर वो हो जावे है। तो भाई इसमें ये मैंने प्रसाद भी डाल दिया, भोग लगा दिया था। और ये मैया रानी की तस्वीर है हमारी। तो ये मैंने फिर